हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, मैं आप मन गजू सोरी और मोर यूट्यूब चैनल गजू सोरी ब्लॉग में आप सब लोगन के स्वागत है। तो संगवारी हो, आज अभी हम बोरगांव में है ना, और आज हमन कुछ सामान ले बर जाथन कांकेर, और अपन अखिल भाई है सामने में है ना, और अपन छोटी, तो लेके चलथन आप मन ला है ना, कांकेर में कुछ सामान ले बर। आदिवासी वाला कुछ कुछ बनात हन कलगी वगैरह, ओकर बाद सामान वगैरह कम पड़त हे हमको, तो हमन मंगाए हन धमतरी से, तो ले बर जाथन। आप मन बने रहा ब्लॉग में, वहाँ चल के दिखाते हैं ना। तो लेके चलथन। अरे वो हम कांकेर बाजार में कलगी वगैरह भी छोड़ना है, हमें पता नहीं होगा, कॉल वगैरह करते हैं। ये है अपन कांकेर के बाजार। और अपन भाई पे करे। ये हो बिना संगे पानी पियत यार, और हमन अभी जल्दी करे जाबो और ओकर बाद बाजार घूमना। खाना भी गिरत है, आप थोड़े जाल लागे। 200, 250, 300। संगवारी हो, ये लगे है अपन बाजार के सामने में, अपन कुरुद वाले भाई मन हरे हैं। लगाए हैं संगवारी हो दुकान है ना, 3 बजे ट्रैफिक भी खुलत है ना, तो अभी खुलत है दुकान ना, अभी सामान वगैरह खरीदबो यहाँ से, लेके जाबो ना। बहुत ज़्यादा क्राउड हो गया, देख सकते हो, दुकान नहीं लगे है और इतना ज़्यादा भीड़ खतरनाक से लगे हवे। तो सामान वगैरह लेते हैं। काफ़ी भीड़ होथे संगवारी, खतरनाक से है ना। अभी तक ये हमारे सामान हो गए। भाई, हमारा पूरा फाइनल हो गया है ना, खरीदारी ना, सामान वगैरह है ना, आप अलग घर में चल के दिखाओ। और हमारे भैया मन की दुकान लगे है ये स्टेशन बाजार के सामने में लगा है अभी, है ना, और जाने वाला है अभी 9 तारीख को। और भाई, और ये मन हरे के हरे, और सामने में लगा है संगवारी हो दुकान, है ना, और बहुत ज़्यादा भीड़ है, सब मन देखे हुए आगे में, है ना। और तो हो गई, बाजार के सामने में जस्ट लगा है संगवारी हो। और 9 तारीख तक रही यहीं में, बुधवार कुछ और लगे ही नहीं, कांकेर में, है ना। तो देख के ले सकते हो आप। तो सब है ना, संगवारी हो, हम पहुँचे हैं ना अभी करीबन 7 बजे, है ना, और आज हमारे सामान मन पड़े हैं, ये नया नया ला हन अभी बनाबो, है ना। ये ला हन ऊन हरे संगवारी हो, ये नया है ना, फिर नया ये मोती हरे, छोटे वाला मोती, कलगी बनाबो त डालबो, है ना, ऊन के कर गोल गोल जो गुलू गुलू बनथे कर ऐसी वाला, है ना। पूरा सामान ला हन संगवारी हो अभी, और आवे बाकी तो ऐसे पड़े हैं, ये दे कुछ इस तरह से बनी है ना, ये दे ऐसी वाला बनी, कलगी में डालबो न, है ना। और कलगी दू ठक पड़े हैं सामने में, और अभी और भी बनाना है बहुत सारा, लेकिन सामान आज ला है यार। अब बहुत सारा तो बिकिस गला और बाकी से गला। आप मन ला चाहिए तो कमेंट में बताओ, है ना। देख सकत हो आज के सामान इतना सारा रहा है ना। ये भी, ये अभी उपयोग में होही 9 तारीख के। ये अपन खुद वाला है मला, और ये दे मन अभी बनाबो, कल से स्टार्ट करबो बनाए बर। अभी तो नहीं बनाना आज, आज तब पूरा हालत खराब हो गया कांकेर में, 2-3 घंटा रुके रहे, ओकर बाद मिले हमन ला सामान मन, है ना। और भाई मन आ रही कुरुद के हरे बाबू? हाँ, कुरुद के हरे, कुरुद के हरे। हाँ, सांखरा ना, सांखरा, कुरुद सांखरा। सेमराडीह। हाँ, कुरुद सेमराडीह और वही चीज के आ रही ना भाई मन, तो जा रहे हैं हमन ले बर, कॉन्टेक्ट वगैरह है ओकर वजह से। और देखो संगवारी, कुछ इस तरह से बनाबो, अभी बतात रहे हैं अभी ये ऐसी टाइप के। तो आप मन देखे बर मिलही, कमेंट करके जरूर बताओ, लाइक कर दो, शेयर कर दो, और मिलता है संगवारी वैसे नवा वीडियो में। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।